Channel News 36। जय जोहार, स्वागत है आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज में। मैं हूं आप मन संग प्रकाश। और अभी अभी दंतेवाड़ा ले एक बड़े खबर सामने आथे कि भाजपा विधायक मोहन मंडावी के काफिला ऊपर एक बड़े नक्सली हमला हुए है। भाजपा विधायक के काफिला में एक बड़े नक्सली हमला हुए है, जेमा पांच जवान के शहीद होए के खबर सामने आत है। भाजपा विधायक मोहन मंडावी के काफिला ऊपर हमला हुए है। बात करिए, भाजपा विधायक भीमा मंडावी के काफिला ऊपर हमला हुए है। अब आप मन ला बता दें कि भाजपा विधायक भीमा मंडावी के काफिला ऊपर हमला हुए है, जेमा एसपी हा ओखर मौत होए के घटना के पुष्टि करे है। अब ये बारे में ज्यादा जानकारी बर अब सीधा हमन आप मन ला ले चलथन दीपक पुड़ोगना, जिन सीधा हमर संग जुड़े हुए हैं दंतेवाड़ा ले। दीपक। जी। दीपक, का आप हमर आवाज ला सुन पात हो? जी, बताइए। जी दीपक, दंतेवाड़ा ले एक बड़े खबर सामने आए है कि भाजपा विधायक भीमा मंडावी के काफिला ऊपर जबरदस्त हमला हुए है। का है पूरा मामला, एला पूरा विस्तार से समझावा। जी, मैं आप मन ला बता देवं, भाजपा विधायक मंडावी के काफिला ऊपर नक्सली हमला हो गए है, जेमे पांच जवान शहीद होने के खबर आथे। और ये जो नक्सली हमला है, ये नकुलनार के पास होए है और नकुलनार के पास होए में मंडावी ला भी गोली लगे के खबर आथे और भीमा मंडावी के भी शहादत होने के खबर आथे। अच्छा। प्रकाश। तो ये जो घटना हुए है, वो कतका बेर के बताए जात है? ये घटना आधा घंटा पहली के घटना हमर करा आथे। अच्छा। जेमे जो भीमा मंडावी है, ओकरो शहादत होए के खबर आथे, लेकिन ओकर पुष्टि नहीं है। जो हमर संपर्क सूत्र है, जो हमर सूत्र है, ऊपर से एकर पता शहादत के खबर आथे, प्रकाश। तो ये काफिला मा कतना जो जवान है, उखर शहीद होए के अभी तक खबर मिले है? अब तक तो सूत्र के मानन तक पांच शहीद होए के खबर आत हे। और एमे और भी शहीद होइन होही, ओकर अब पुष्टि नहीं हो। आप मन ला बता दें कि ये इलाका में नक्सली मन एनी टाइम रथे। यहाँ पे अभी ही में 2 दिन में चुनाव होना है लोकसभा के, जेमा नक्सली मन बड़े बड़े वारदात ला अंजाम दे हैं सरकार। और ये जो पूरा यहाँ लगभग पहले से ही मालूम रहिस कि नक्सली इलाका है और यहाँ नक्सली भी यहाँ जाना बड़ी बात है और ये नक्सली मन भीमा मंडावी के काफी हमला करते हैं। बिल्कुल, लोकसभा चुनाव, 11 तारीख को चुनाव हवय, तेखर मद्देनजर नक्सली मन ये बड़े हमला ला अंजाम दिए है। तो का पुलिस ला पहली से एखर बारे में अंदाजा रहिस हे? देखिए, हमन सूत्र के माध्यम से सामने आवत है कि पुलिस ला ये बारे में पहली ले खबर रहिस हे, लेकिन अगर पुलिस ला पहली ले खबर, फिर वहाँ अलर्ट हो जातिस, लेकिन ये सूत्र जो बताथे कि पुलिस ला पहली ले खबर रहिस हे, जेला हमन विश्वास नहीं करन, ये जो पूरा सूत्र ही है। लेकिन यहाँ नक्सली घटना जो है, आप मन ला बता दें, ये जो इलाका है, पीछे रहते हैं और यहाँ जाके चुनाव प्रचार है, वो मंडावी जाए रहिस, तेमे पूरा नक्सली हमला होइस हे इस प्रकार। दीपक, एखर ले पहली 2013 में भी नक्सली मन जो कांग्रेस के काफिला रहिस, ओखर ऊपर हमला करे रहिस, जेमा कांग्रेस के जो प्रमुख नेता मन रहिस, तेन मन शहीद होए रहिस हे। तो का ये घटना ला वही तरह से देखे जाए? हाँ, अगर इस तौर पे मैं आप मन ला बताना चाहूँ, ये घटना ला वो तरीके से सकत हे, लेकिन ना, हाँ, कांग्रेस के घटना रहिस हे और ये घटना हा बीजेपी घटना हरे। और मैं आप मन ला बता दें, एकर पहली, हाल ही में एकर पहली बस ला जला रहिन हे और एक घर में तीन हमला करे रहिन प्रकाश। ठीक। तो दीपक, ऐसे भी होत हे कि अब जाहिर सी बात है, एकर ऊपर राजनीति भी शुरू हो जाही, काहे कि उस समय जो भाजपा रहिस हे, भाजपा के एक चूक माने गए रहिस हे कि ओमन अच्छा जो सुविधा है वो प्रदान नहीं करे रहिस हे, जो काफिला के लिए जो एक प्रोटेक्शन होना चाहिए वो प्रदान नहीं करे रहिस। तो का एहू समय ये बात ला नजर रखे जाही कि जो भाजपा विधायक भीमा मंडावी रहिस, ओखर काफिला ला सही तरीका से प्रोटेक्शन नहीं दिए गए रहिस हे, सुरक्षा नहीं दिए गए रहिस हे? निश्चित तौर ले मैं आप मन ला बताना चाहूँ प्रकाश, ये जो पिछले बार जो हमला होय रहिस हे, तेमा वो महेंद्र कर्मा ऊपर हमला होय रहिस हे, तेमा कांग्रेस वाला मन आरोप लगा रहिन हे कि जो भाजपा शासन है, हमला प्रोटेक्शन नहीं दे रहिस हे, तेकर वजह से हमला होइस। अब प्रदेश में देखा जाए तो कांग्रेस के सरकार है, जब भाजपा वाला मन ये आरोप लगा सकते हैं कि हमला सही तरह से सुरक्षा नहीं दे रहिस हे। लेकिन अब देखने वाली बात यही है प्रकाश, जो पहली हमला ला कैसे पुलिस और किस तरह से वहां मंडावी संपर्क, वही बात भीमा मंडावी भी शहादत होके, लेकिन ये पुष्टि नहीं हो पाए है कि भीमा मंडावी शहादत है, वहां से किस तरह से निकाल। ये काफिला में कतका गाड़ी रहिस हे और कौन कौन सा गाड़ी के ऊपर हमला हुए हवय? ये जो सबले पहले मैं आप मन ला बता देंव, लगभग छह सात गाड़ी रहिस हे, आठ गाड़ी में से जाके काफिला ले और वो काफिला ला भी, ओकर काफिला के ओकर गाड़ी ला भी गोली का। तो का कोई पुलिस अधिकारी कना आप मन के बात हो पाइस हे ए बारे में? पुलिस अधिकारी मन से हमन तो बात करे के कोशिश करेन, लेकिन बात से प्रकाश। ठीक, तो आप मन ला बता दन कि अभी दंतेवाड़ा ले एक बड़े खबर आए हे, जेमा भाजपा विधायक भीमा मंडावी के शहीद होए के खबर आथे। संगे संग जो काफिला म जो जवान मन रहिस हे, पांच जवान हमर, उंखर शहीद होए के खबर आथे। दंतेवाड़ा के घटना हे। दीपक कुड़ो हमर संग जुड़े रहिस हे ए बारे म। दीपक, आप मन जुड़े रहो हमर संग, एखर बारे म फिर से आप मन कना फिर से हम जुड़बो। तो आप मन ला बता दन कि दंतेवाड़ा म चुनाव के ठीक एक दिन पहली भाजपा विधायक के काफिला म नक्सली हमला हुए हे। बड़े नक्सली हमला हुए हे। दंतेवाड़ा ले खबर हे कि भाजपा विधायक भीमा मंडावी के काफिला म हमला हुए हे, जेमा भाजपा विधायक भीमा मंडावी के शहीद होए के खबर सामने आथे। संगे संग जो पांच जवान हे, जो काफिला म रहिन, वो पांच जवान मन के भी शहीद होए के खबर।